गौशाला चौक सीतामढ़ी। दर्शन भोर भइल कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन भोर भइल दर्शन भोर भइल कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन भोर भइल दुनु हाथ जोड़ के कहतानी दुनु हाथ जोड़ के कहतानी खाली उगी अरक के बेर भइल कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन देर भइल दर्शन भोर भइल कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन भोर भइल दुनु हाथ जोड़ के कहतानी दुनु हाथ जोड़ के कहतानी खाली उगी अरक के बेर भइल कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन भोर भइल दीन दर्शन भोर भइल रिकॉर्डिंग स्टूडियो गौशाला चौक सीतामढ़ी। सब दिन उगत रही सूरज देव रउआ भोरे भोरे आजू के दीना कहीं न कहा लागल बा एते देरे लागल बा एते देरे सब दिन उगत रही सूरज देव रउआ भोरे भोरे आजू के दीना कहीं न कहा लागल बा एते देरे देखत रसता रउए के सब देखत रसता रउए के सब गाँव नगर में शोर भइल कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन भोर भइल कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन भोर भइल रिकॉर्डिंग स्टूडियो गौशाला चौक सीतामढ़ी। बहुत सन सन पूर्वा बेअरिया का पता थर थर शरीरिया राइटर चेतन के उमेश विपिन के करी न कोनी फिकिरिया करी न कोनी फिकिरिया बहुत सन सन पूर्वा बेअरिया का पता थर थर शरीरिया राइटर चेतन के उमेश विपिन के करी न कोनी फिकिरिया दू दिन से भूखल प्यासल बनी दू दिन से भूखल प्यासल बनी तब काहे न दाया आइल बा कहाँ देर लागल बा आदित्य मल दीन दर्शन भोर भइल चौक सीतामढ़ी।